भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। हाई स्कूल के सेवानिवृत्त शिक्षक 86 वर्षीय रिजवानुल करीम के शुक्रवार के इंतकाल हो गईल। उहाँ का लंबा अरसा से बीमार चलत रही। उहाँ के लइका रजा करीम बतौलन कि अब्बू के डायलिसिस खातिर पटना ले जायल जात रहे, तबे देवरिया से आगे गईला पर उहाँ का दम तोड़ दिहनी। उहाँ का अपना पाछे भरल पूरल परिवार छोड़ गईल बनी। रजा करीम कहलन कि जनाजा के नमाज शनिचर के दोपहरिया 2 बजे पढ़ल गईल। उहाँ के इंतकाल भइला पर जगत नारायण पाठक, जंग बहादुर सिंह, डॉक्टर रतन कुमार, भूपाल भारती, डॉक्टर अजीमुल्लाह अंसारी, हाजी जाहिद हुसैन, फारूक अंसारी, प्रोफेसर अजय कुमार, सीताराम शर्मा, नगर परिषद के उप सभापति मोहम्मद अलाउद्दीन, ओम प्रकाश प्रसाद, मोहम्मद फ़करे आलम, मेराजुल हक साबरी, दीपक पटवा शोक व्यक्त कैलन। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।